खिल्या सै, प्यार का फूल हमदम हव्वा आदम से खिल्या सै। प्यार इबादत, प्यार है पूजा, प्यार इबादत, प्यार है पूजा, प्यार का ए मैं प्रचार करूंगा, प्यार करूंगा, प्यार करूंगा, प्यार करूंगा, मैं तन्ने प्यार करूंगा, प्यार करूंगा, प्यार करूंगा। हाँ भाई, अरे। खेत की माटी रुखड़े छाती गेलों लाए थे, फोट फूटदी का माथा भी चूम के आए थे। जांदे देख के जितसी डांगर ढोर रड़ाए थे। मेरे बाप का पाटण नै दिल होया तो होगा, बंटवारे के बख्त पे महाजर रोया तो होगा। अरे झाड़ पछोड़ के घर जो सींत समर के आई थी, झाड़ पछोड़ के घर जो सींत समर के आई थी, टैंट के छाड़े नीचे ताली धर के आई थी, सीमा पार जो मुश्किल गेलों मर के आई थी, सारा जीवन उसने वा घर टोया तो होगा, बंटवारे के बख्त पे महाजर रोया तो होगा। खेड़ी, रैंजद, रोड, दड़ाना, चीड़ न छोड़निया। खेड़ी, रैंजद, रोड, दड़ाना, चीड़ न छोड़निया। अपने हाथों मात पिता अर बालक गोडनिया। मार काट के पैर पैर नै ऊपर भोगनिया। पाकिस्तान में अंजुम सुख तै सोया तो होगा, बंटवारे के बख्त पे महाजर रोया तो होगा। बहुत शुक्रिया भाई। राव फरमान ठाकर साहब अपना माँ बोली का एक नगमा पेश करेंगे। खेत की माटी रुखड़े छाती गेलों लाए थे, फोट फूटदी का माथा भी चूम के आए थे। जांदे देख के जितसी डांगर ढोर रड़ाए थे। मेरे बाप का पाटण नै दिल होया तो होगा, बंटवारे के बख्त पे महाजर रोया तो होगा। अरे झाड़ पछोड़ के घर जो सींत समर के आई थी, झाड़ पछोड़ के घर जो सींत समर के आई थी, टैंट के छाड़े नीचे ताली धर के आई थी, सीमा पार जो मुश्किल गेलों मर के आई थी, सारा जीवन उसने वा घर टोया तो होगा, बंटवारे के बख्त पे महाजर रोया तो होगा। खेड़ी, रैंजद, रोड, दड़ाना, चीड़ न छोड़निया। खेड़ी, रैंजद, रोड, दड़ाना, चीड़ न छोड़निया। अपने हाथों मात पिता अर बालक गोडनिया। मार काट के पैर पैर नै ऊपर भोगनिया। पाकिस्तान में अंजुम सुख तै सोया तो होगा, बंटवारे के बख्त पे महाजर रोया तो होगा। बहुत शुक्रिया भाई। राव फरमान ठाकर साहब अपना माँ बोली का एक नगमा पेश करेंगे। उनसे मैं गुजारिश करूँ कि वो आएँ और माँ बोली पे एक नगमा पेश करां। राव फरमान ठाकर साहब। हाँ, उरे कर दें। उरे कर दें। हाँ, हाँ, यही। म्यूजिक चलवा देना। म्यूजिक चला दे। बैकग्राउंड म्यूजिक चलवा दे। आ जाओ, सारे ऊपर आ जाओ। ऊपर आ जाओ सारे। माँ बोली जिसने भी रे छोड़ी, कौम सुना था तेरे शहर से वफा मिलती है, टूटे हुए दिलों की दवा मिलती है। बस यही सुनकर हम आए थे तेरे शहर, मगर यहाँ तो दिल लगाने की भी सजा मिलती है। या परियां बरगी चाल मनै तो मारगी तेरी। क्या बात है। कर ले आशिकां तै यारी, तू किस चीज तै डरी। माया या परियां बरगी चाल मनै तो मारगी तेरी। कर ले आशिकां तै यारी, दुख दूर हो बीमारी, जोट बैठ जेगी प्यारी, तै बीर सै कुंवारी, तेरी चढ़ती जवानी, जोबन मध में भरी। या परियां बरगी चाल मनै तो मारगी तेरी। तेरे बाग के मैं आया, घणा रूप नै सताया, तन्नै रहम भी ना आया, इतना जुल्म क्यों कमाया? मार के पूत तै पराया, कित जावै सै परी। या परियां बरगी चाल मनै तो मारगी तेरी। तेरा रूप सै निराळा, खा ग्या देख के तिवाड़ा, घणा काट रह्या सै चाळा, या ए सूट तेरा काळा। जिस पै गोटा सीप सिलम सितारे लाग री जरी। या परियां बरगी चाल मनै तो मारगी तेरी। दिन जिंदगी के दूर, प्यार कर ले जरूर, घणा हो रा सूं मजबूर, ना करे इतना तै गरूर। इब मुन्नू भाई तो बात कहण लाग ग्या खरी। परियां बरगी चाल मनै तो मारगी तेरी। पेश करूं राणा सखावत साहब, माशाअल्लाह, एक दमकदा चमकदा सितारा बैठ्या थारा हरियाणे का। क्या बात है, क्या बात है। तो बहुत शुक्रिया राणा अशरफ साहब ना, बड़ी कोशिश करी, बड़े एक्टिव रवां, तो म्हारे ये गलतियां और गुनाहां पै थे चश्मपोशी भी करदे रवां। म्हारे घट बध आवां ना जी, फिर म्हारे पै इन आला वो खजाना नहीं है इस जुबान आला, जुणसा इन भाइयां पै है। अपनी जुबान और अपना यो सारा इल्म जो है ना, जो तरतीब मां इब आण लग्या, तो ये लोग हजारों करोड़ों दाद के, तहसीन के मुस्तहिक हां, वरना सीना बसीना ही चल रहा था। लेकिन इतना कीमती खजाना था कि ना इसते घुण लग्या और ना इसते चोर तो नहीं पड़्या, हम आप ही सो गए। धर कै भूल गए, हम आप ही सो गए और पता ही नहीं। मेरे याद आ, मैं एक दफा खानेवाल एक मस्जिद में जुमे की नमाज हमने पढ़ी, मुनक्का था एक बुजुर्ग, उसते म्हारे एक अजीज ने पूछ्या, "बाबा कौन होवां?" उन्नै कहा, "जी मरासी मरूसी होवां।" वा लग्या कहण, "बाबा तू झूठ क्यों बोला है, तू राजपूत तो न्यू क्यों कह रहा?" कहा, "साले तेरियां अक्खां फुट रहियां, जे तैनूं मेरे बोलण ते नहीं पता लग्या मैं राजपूत हूं, तेरे बताण ते पता लगेगा?" उन्नै कहा, "वह कौन सा राजपूत है भाई जिसके बोलण से पता ना लगा?" और इस जुबान का, इस बोली का अल्लाह पाक ने एक रोब दिया था नस्ल दर नस्ल। इसके लहजे में एक ताकत है इंशाअल्लाह। जिस जगह आप फखर गैल बोलोगे, हजारां बंदे चुप कर जाएंगे इंशाअल्लाह। ऊपर से नफरत में जो मर्जी कहो, अंदर साळ्यां के खौफ पूरा बढ़ जाएगा, भाई पता नहीं क्या कर देगा। म्हारे बुजुर्गां ने